नमस्कार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के पूर्णिमा ब्लॉग में। आशा करत हूँ कि आप मन स्वस्थ मस्त होहव अउ संगवारी हो, महूँ स्वस्थ मस्त हूँ आप मन के मया दुलार में। तो मैं आज आप मन ला, मतलब कि का दिखाने वाली हूँ संगवारी हो, तो घर के डेली ब्लॉग तो आप मन ला रोज दिखाते ही हूँ, तो मैं सोचेंव कि आज चलो आप मन ला कुछ नया यूनिक दिखाया जाए। तो का हरे, यूनिक नो हरे संगवारी हो, मतलब कि अब मोर लिए हरे कि मैं फर्स्ट बार डालत हों ता, है ना, तो मैं दिखाना चाहत हूँ आप मन ला कि मोर पायल कलेक्शन ला। तो चलो देखथन कि मोर पास कैसन कैसन वाला पायल हे। ज़्यादा तो नहीं है संगवारी हो, लेकिन फिर भी जितना है दो चार आप मन ला दिखात हूँ, आप मन कन शेयर करत हूँ डिजाइन मन ला। तो चलो देरी ना करते हुए आप मन ला दिखात हूँ मैं हर मोर पायल मन के डिजाइन ला, नया पुराना जोन भी है तेन ला। तो चलो एला सेट कर लेथों संगवारी हो मैं हर। सबसे पहले आप मन ला दिखाऊँ मैं हर। तो चलो फिर देखथन मोर पायल डिजाइन वाला संगवारी हो, अउ कैसे हे तेन ला आप मन कमेंट करके बताहू। कई बार ऐसे होथे ना, सेम सेम डिजाइन सबका रहिथे भी, तो वो भी बताना कि आप मन कन जो मोर पास हे जो डिजाइन वैसने आप मन कन भी हावे का। चलो देखथन। अउ मैं हर ना ज्यादा एकदम फैला फैला अलग अलग वो मिल गिसे, तो मैं अलग अलग में ना रख के एक तो ये वाला में डला हे, ये पूरा भरा हे अउ ये भी भरा हे। अउ जोला डेली यूज करथों ना, मतलब अभी पहिने रहे मैं शादी में गए तेकर कारण जो दिखात हूँ। चलो देरी ना करते हुए देखथन मोर पायल। तो सबसे पहले ना स्टार्टिंग करथों मैं हर पतला पतला पायल से, है ना संगवारी हो? सबसे पहले वही देखथन कि ये तो पतला वाला पायल हे। अउ मोला ना पायल के बहुत शौक लागथे, तो मैं हर डिजाइन डिजाइन वाला ले लेथों अउ डेली डेली भी पहिनथों संगवारी हो। चलो मोर पतला पायल में कतका हाथ के देखथों पहली, काबर कि दोनों डिब्बा में रखाए हे, तो सब एक दूसरा में रखाए हवे, तो इतनी इतनी हो गए हवे। तो देखो, ये वाला में रखा है, तो संगवारी हो पतला वाला पायल बने मोर। तो देखो संगवारी हो, वो पतला वाला पायल डिजाइन मन हा यहाँ पे रखा है सारे। तो आप मन ला दिखात हूँ, मतलब कि मैं पहिन डले हावों, मतलब पहिन डले हूँ, एकर कारण एकर कलर हा ऐसे होके हावय। तो सबसे पहले एला दिखात हूँ, एकदम हल्का फुल्का हावे, एकदम डेली वेयर करे के लिए बहुत ही प्यारा है। देखो संगवारी हो एला। तो अच्छा से दिखात होही आप मन ला, बैक कैमरा में दिखाई जरूरत नहीं है, एकदम बढ़िया अलग से नजर आवत हे ये। देखो आप मन ला कैमरा में। देखो संगवारी हो, पतला है लेकिन एकदम प्यारा है डेली वेयर करे के लिए, है ना। तो ये हो गए मोर फर्स्ट। और कैसे है, चलो बताओ, पतला पायल है वो कैसे रही, है ना। ये हो गए मोर फर्स्ट पायल। देखो आप मन, ओकर बाद दिखात हूँ आप मन ला सेकेंड, घुंघरू घुंघरू वाला हरे संगवारी हो। मतलब ना ना पायल के बतात न मोला हर डिजाइन के पहिने के एकदम शौक रहा है तब। और एकर पापा भी जैसे एनिवर्सरी है, बर्थडे है, कुछ में भी तो साड़ी वाड़ी ले ना, तब बोले साड़ी वाड़ी मत ले कर दे हा। काबर कि जानथो संगवारी हो, हमन ना अपन पसंद से लेथन तब बने लागथे, वैसे तो वो अच्छा ही लागथे, लेकिन अब ओकर मन के लेवई जानथो ना। तो मैं बोले कि साड़ी लेके बजाय कुछ ऐसा चीज दे देकर, जेन हा, मतलब कि एला तो कोई भी हो पसंद करही, चाहे सामने वाला कैसनो भी दे, है ना। चांदी वांदी के सामान ला तो हर कोई के पसंद के है भी पसंद आ जाथे। तो देखा ये पायल हा कुछ इस प्रकार से है, पूरा घुंघरू घुंघरू भी संगवारी हो, लेकिन मैं इतना पहिनत रही हूँ, इतना पहिनत रही हूँ। देखो तो ये देखो, यहाँ पास के निकल गई, यहाँ पास के निकल गई, दो तीन बार लगवाए हूँ, लेकिन फिर निकल जाए। एक बार निकल जाथे ना, वो बार बार निकल जाथे, एकरे कारण अउ मैं नहीं पहिनों। अउ एमे के देखो, तीन जगह निकल गई, एक, दो और तीन, तीन जगह निकल गई, लेकिन पायल का कुछ भी नहीं हो। यहाँ पे देखो आप, एकदम मस्त है, लेकिन नहीं पहिना एला। फिर लगाओ का सोचियो, दो बार लगवाए हूँ संगवारी हो, लेकिन लगवाओ तो जे वाला लगवाओ तो अउ दूसरा वाला ह निकल जाएगा, हम फिर ना निकाले, लेकिन देखो, दूसरा। तो ये हो गया मोर दूसरा पायल। अब ओकर बाद और तो देखो संगवारी हो, ये मोर तीसरा पायल। अब यहू देखो यहाँ पास से एक तो एकर जो लटके वाला रिहिस हे, काबर कि मोला ना फैंसी पायल ह पसंद आथे, और फैंसी ले डरथों तो फैंसी तो बहुत जल्दी ही टूट जाथे, है ना। जितना फैंसी लेबे उतना जल्दी ही ओहर डेली वेयर यूज करबे तहन ओहा खराब हो जाथे। तो देखो पायल, ये वाला देखो, ये वाला ला, ये इतना मस्त है, कुछ भी नहीं है। यहाँ पास के बस घुंघरू थोड़ा निकले हावे, ये पास के निकले, ये पास के निकले, बीच वाला के, मतलब कि नहीं निकाले हो, फंसा था रिश्ता, और टूटे उटे कुछ नहीं है। लेकिन एक दूसरा नंबर के पायल ला देखो संगवारी हो, यहाँ से एकर बिल्ला ह निकल गए है और पायल हा खराब हो गई। ये हरे मोर तीसरा पायल, और मैं अभी चेंज भी नहीं करे हावों, मतलब सोचत हों दो चार ठन ला चेंज करके मतलब ठीक ठाक वाला खरीदूँ। ये हो मोर तीसरा पायल संगवारी हो। और एकर बाद ये पुराना डिजाइन में संगवारी हो, जेला ना मैं बहुत कम ही पहिने हों। एकर पापा हा इसने लेके ला ले रहिस हे मोला गिफ्ट दे के लिए। तो सबसे फर्स्ट पायल हरे है, दिखाओ आप मन। सबसे फर्स्ट पायल इही ला लाए रहिस हे हमर यहाँ के पापा हा, और इही वाला डिजाइन ले। ओकर बाद जान डरिस कि एला ना अइसन पायल पसंद नहीं है, ओकर बाद से फैंसी पायल लाना चालू कर दिस संगवारी हो। तो ये सबसे फर्स्ट हरे। चलथे बहुत अच्छा, एकदम बढ़िया है, लेकिन ना मोला पहिने नहीं रहा, काबर कि फैंसी पहिन के एकदम आदमी हो ना, लेकिन मैं शुरू से फैंसी फैंसी पायल, मतलब कि लो में हाँ झालर वालर वाला ही मोला बहुत अच्छा लागथे। हल्कू टूट जाथे लेकिन मोला अच्छा लागथे। तो देखा ये वाला पायल ला संगवारी। अउ अइसने पायल पुराना डिजाइन वाला काकर काकर कन हे ते कमेंट करके जरूर बताओ, काबर कि बहुत झन मन ना, मतलब कि अइसने पायल के पहिने बहुत पसंद करथे। ये जब एकदम पझर के फैल जाथे संगवारी, एकदम पैर में इससे लग के दिखथे, सुंदर भी लागथे। ठीक है संगवारी, तो ये हो गया मोर चौथा नंबर के पायल। अब ओकर बाद बारी आथे फैंसी पायल, आप मन ला दिखाते हैं। हाँ। तो देखो संगवारी हो, ये वाला मोर जिगजैग पायल, और ये जिगजैग बहुत ही, मतलब बहुत चलन में भी, अतना पहिने, अतना पहिने, और मोर सेकंड हरे, मतलब कि मैं फर्स्ट में अउ ले रहे हूँ एक ठो, तो मोर बहिनी है ना जो रायपुर में रहिथे, ओहर का बोलथे, ओला बहुत पसंद है, तो ओकर साथ एक्सचेंज हो रही है, तो मोला घुंघरू वाला दे रहिस हे अपन, और मोर फैंसी वाला जिसमें वाला रखे रहिस हे, तब मोर शौक पूरा नहीं होइस संगवारी हो, तो हम फिर से खरीद ले जिगजैग पायल ला। देखो, अउ अइसनो पायल हो सकथे, बहुत झन ला पसंद आथे, है ना? तो जरूर पायल हा आप मन कन होही, तो कमेंट करके जरूर बताओ। एकदम प्यारा लगथे, एल मेरी शादी में गे रहे हो, तब पहिने रहे हो। तो आए हूँ, फिर उतार दे, थोड़ा हल्का टाइप वाला पहिनहूँ। अब बारी आथे संगवारी हो मोर, मतलब कि पायजेब मन के, त मोर कन मोटा मोटा वाला भी के ठन पायजेब हे, तेला भी दिखात हूँ आप मन ला। पतला तो हो गे, और ना मोर पायजेब ला दिखात हूँ आप मन ला, है ना? मोटा वाला पायजेब, मतलब पतला वाला दिखाए हैं, दिखात हूँ आप मन ला मोटा वाला। देखो संगवारी हो, ये वाला मोटा वाला पायजेब, अउ अइसन पायजेब भी बहुत झन कन होही, अउ काकर काकर कन हावे तेला कमेंट करके जरूर बताहू। अउ एला ना मैं एक्स्ट्रा लगवाए रहे संगवारी हो, अइसन वाला बहुत कन होही ये वाला पायजेब हा, मोटा वाला, लेकिन एला मैं एक्स्ट्रा लगवाए रहे हूँ कांकेर में। जब हम कांकेर में रहत रहे ना संगवारी, तब मैं लगवाए रहे हूँ, भैया बोले रहे हूँ कि लगा देना ना भैया, इसे करके तो लगाए रहिस हे। अउ ये वाला फोटो है, सबसे फर्स्ट, है ना, शादी टाइम के पायजेब हे संगवारी हो। अभी तक मैं ज्यादा पहिनो नहीं ना, तेल कुछ भी नहीं होए हवे, बहुत चुभथे हर पहिनबे तो, मैं बहुत कम पहिनती हूँ। अउ काकर काकर कन हे देखो करीब से, तेला कमेंट करके जरूर ही बताना। नया डिजाइन चला है ना, तेल वाला दिखाती हूँ आप लोगों को, है ना? ये तो पुराना वाला है, सबसे फर्स्ट वाला। ओकर बाद हे मोर सेकंड वाला पायजेब। तो मोर सेकंड पायजेब ये वाला हरे संगवारी हो, दिखावा आप। तो मतलब कि लेटेस्ट नया डिजाइन के हरे, और बहुत ही सुंदर लागे मोला। मैं अतना पहिनों, अतना पहिनों, अतना पहिनों कि देखो यहाँ पास के एक लड़ी हा बिहे टाइम पहिने रहे ना, तो ये वाला पास के और ये वाला पास के। इतना मोर फेवरेट पायल भी संगवारी हो, खल्लाड़ी टूट गए हे। मोला एकदम बेकार ना, मतलब मोला बहुत अच्छा लगथे एकदम, मतलब कि पहिने ना देखो बनी, मतलब पहिने नहीं पहिने, इसको पता ही नहीं चले। जैसे अभी पहला वाला दिखाया था मोटा वाला, ओला पहिनबे तो एकदम चुभथे हुआ, अगर मैं वो ज्यादा पहिनो नहीं, लेकिन ये इतना बढ़िया लगे कि जैसे नॉर्मली पायल पहिनते ना वैसे ही एहसास है। तो मैं बहुत पहिनो, देखो यहाँ पास दो जगह से निकल गई, तो जोड़ाय ल पड़ही। देखो ये वाला कुछ भी नहीं होए, है ना, वही वाला हो गई। और सामने से देखो तो संगवारी हो, डिजाइन कितना बढ़िया है, डबल टिबल, मतलब कि देखो पट्टी है, फिर घुंघरू लगे हैं, फिर यहाँ पे चैन वाला डिजाइन है, फिर यहाँ पे फिर से घुंघरू लंबा वाला, इतना सुंदर डिजाइन कि सब बहुत पसंद करे। और जब भी अभी पहिनो ना संगवारी हो, तो का बोले कि दो तीन ठो पायल एक साथ पहिने से कैसे जाती है, इतनी सुंदर ही पायल है, देखो। तो ये हो गए मोर, कौन से नंबर हो गए संगवारी हो? एक, दो, तीन, चार, पाँच, छः, ये हो गए सातवां नंबर के। वो सातवां नंबर के हरे, बताओ, है ना? एकदम प्यारा सुंदर से। और पायल मन के डिजाइन कैसे लागत हे, तेला कमेंट करके जरूर बताओ। अब ओखर बाद सातवां, आठवां नंबर के दिखाथों आप मन ला। एला ले रहिसे मोर पति देव हा करवा चौथ में गिफ्ट दे रहिसे। तो ये वाला पायल अभी बहुत चलत हेवे, है ना, तो वही वाला ही हरे एहर। तो देखो संगवारी हो, अइसनो पायल आप मन कन बहुत झन कन होही, अउ काखर काखर कन हे, तेन मन ला कमेंट करके जरूर बताना। अउ एला ना मोर पतिदेव ह करवा चौथ में गिफ्ट दे रहिसे। देखो, करीब से देखो, एकदम प्यारा से हेवे, इतना बढ़िया लगथे ना पहिने में भी। ये भी है मतलब हल्का फुल्का, अब ना वो वाला थोड़ा निकले टाइप के हो गया ना, तो यही वाला पहिनथों। यहाँ पे मस्त पट्टी है, यहाँ पे त्रिकोण मतलब कि बने हुए, त्रिकोण नहीं बोलन संगवारी हो, शक्कर पारा टाइप के बने हैं और बीच में स्टोन लगे, फिर यहाँ घुंघरू और यहाँ पे देखो लड़ी ला, एकदम बारीक बारीक लड़ी। और यहाँ पे भी इतना प्यारा लगथे ना पहिने में, बहुत ही खूबसूरत लगथे, है ना, एकदम ही प्यारा लगथे ना। तो ये हो गए मोर आठवां नंबर के। और चलो तो अउ का का चीज हावे ना चांदी के, तहु मन ला भी आप मन ला दिखा देथंव। का हे? तो ये हरे, पूरा फंस गई संगवारी हो एक दूसरा में। तो देखो, ये है चांदी के चूड़ा हरे, ईशु ए पार्थ के हरे, और ये है ईशु के रिंग वाला, है ना। तो चांदी कलेक्शन दिखात हूँ, तो यहू दिखा देथंव आप मन ला। और एकर चैन भी शायद तक ना ईशु पहिने हे अपन चैन ला, नहीं, नहीं, नहीं रखा है संगवारी हो। ये देखो, ये ईशु के और ये वाला हरे पार्थ के। लेकिन ओमन स्कूल जाथे ना, इसे करके ना स्कूल में अलाउड नहीं रहे ना संगवारी हो, तो वो नहीं पहिने, वहाँ नहीं पहिने, उतार दे। और ये हरे ओकर पापा के रुद्राक्ष वाला, तो वहू ह बनवा ले सही के, बट पहिने नहीं संगवारी हो। देखो रुद्राक्ष के हरे दो मुखी बनवाए हे, बट पहिने नहीं। बताओ, देखो आप मन। ते तीनों झन के चैन ह रखा हे। और ये कंगन तो आप मन ला पता ही नहीं, जेखर जेखर भी चलत होही, शादी मन में चलथे तेन वाला, है ना। तो एला मैं हर ऐसे ही, एला भी लगवाए रहे हूँ, सिंपल रहिसे। तो वही जब पायल में घुंघरू लगवाए ना, तो ये भी लगवाए रहे संगवारी हो चांदी के। बट अब मोर पहिने नहीं भाई ला, पड़े हे। और यहाँ पे स्टोन मन भी थोड़ा एक दू ठन निकल के आवे। तो यहाँ पे अउ हाथ में एकर पापा के ब्रेसलेट। एक अउ पायल हे संगवारी हो, देखो नौवां नंबर के। ये देखो एक और पायल। ये पायल भी हेवे चांदी के, लेकिन यहू हर यहाँ से एक पायल ह ठीक हे, दूसरा पायल, ये पायल ठीक हे, ये वाला टूट गए हे यहाँ से। ये भी नौवां नंबर के समझ जाओ। तो सब जन जितना भी टूटे वाला है ना, तो एक साथ वो करके बाद में मैं चेंज करूँ। अभी तो मोर पास ये पायल तो जरूरत नहीं है, इसे करके मैं नहीं करा दूँ। दो, एक ये वाला चैन वाला, चैन वाला ब्रेसलेट और दूसरा नंबर के देखो ड्रैगन वाला, ड्रैगन बने हे संगवारी हो, इतना मोटा हे यार। और बनवाए हे सही के, बट पहिने नहीं हों, पसंद नहीं आए करके। और बिछिया मन ला नहीं दिखात हूँ आप मन ला ज्यादा, ये वाला दिखात हूँ। एला ना शुरू शुरू में जब चलत रहिस ना, तब रहिस हे, बट एला भी मैं नहीं पहनूँ, मोला ना एकदम अजीब से लगथे संगवारी हो, तब मैं छेड़ छेड़ नहीं पहनूँ। एक वाला वो जो रथे ना राउंड वाला चुटकी बिछिया, वही बस मोला अच्छा लगथे। और बाकी सब दो दो ठो बिछिया पहने ना मोला एको कन पसंद नहीं है, सब सब ले लो। अब ये बड़े ही वाला। तो संगवारी हो, देखियो ना आप मन मोर चांदी के पायल के कलेक्शन, और कैसे लागिस हे, और कैसे डिजाइन मन हा, तेन मन कमेंट करके जरूर बताना। तो मिलते संगवारी हो नए वाले ब्लॉग के साथ में। वीडियो में देखूँ तो चाहे तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करके। धन्यवाद संगवारी। जय जोहार, जय छत्तीसगढ़, हर हर महादेव।